नारी। हा। 17वी जीवन कळार वात छ दादा। वा, वा। बरोबर छ? मार प्रश्न रेगो छ। हा। कारण हा। साधु संत केन चले गे। काई के? ऐसे अक्षर को पढ़ाओ गुरुजी, ऐसे अक्षर को पढ़ाओ। वा, वा, वा। ना साई ना कागज मंगाओ गुरुजी, ऐसे अक्षर को पढ़ाओ। शाबास। आओ। हा वा। संत के, विचारेरी बांधेस रे खाट, उठ जाय हाट। भरावाळ दनेमा। भरावाळ दनेमा। बरोबर। आर दनेम हाट भरावाळ छ देर। हा। पण कागद वडेवाळ छ। बरोबर। जर लको लाको वी तो लोक वाचच। वाचच। अन कोरो वी तो हवा वराडच। वराड रे। आओ। हा वा। ए थोडी वात छ। हा। काई ज्यादा दूर जार छे? छेनी, छेनी। आवतच काई येंदून। हा। काई आहे? हा। भोकनी पुराण वाचेनी रा। बोल भाई बोल। लंगडी झाड चढेनी रा। हा? भोकने मनक्या मुंड्या कवडाई पुराण मेल दवर वाचतो आयेनी। वाचतो आयेनी। आणि लंगडे मनक्या झाडे चढ करन कतो। ए, चढतो आयेनी। ओन मारेन गे तरी ओन चढतो आयेनी। हा, हा। कारण किंमत या बादरे लार छ ओर। हा, बरे। कोबल छन कागला छ, असो काई छेनी। छेनी। भला मा केरी दी हवाला। हा। ओ। हा। कोकडी काचरी तरी भुंजन खालू छु मा। खालू छु। खावच नी। हा। जसे काचरी रेगी बा। खावच, खावच। ओ। हा। झाडी लाडी तोडे म्हणजे मनक्या भुंजन खालच। खालच। येन खान देख नी तू। हा? भला मन खान देख तू। देख, देख, कसो लागच गणो। काई करच? काई करच? भेंडे में काई? काई? जत लगायेर छे वत लगा। लगान देख। सार रात ठोटो उडी मारीस। हा। भला मा छनी हो। या बाजारे लारत किंमत आवतो ना। हा। माई मनक्या केन चलगी। काई की? काळो काळो किरीसना काळो या। काळो काळो किरीसना काळो या। काळो काळो किरीसना काळो रे। काळो काळो किरीसना काळो रे। तोन मुरली बजायेरो ताळो रे तोन। ए मुरली बजायेरो ताळो रे। काळो काळो किरीसना काळो रे, काळो। काळो किरीसना काळो रे। काळो काळो किरीसना काळो रे। हावा। तोन मुरली बजायेरो चाळो रे। चाळो रे। अशी गवळण भकम न चाली तो काका। हा? फेकनी परवडी। हा। पहिलेच कतो। काई? भंगार म्हणजे भंगार। भंगार। काई कामेर मॉडेल छे। हा। आबार केरी ती नी। काई? भयानक मॉडेल छ लागो। हा, हो नी। इंडिकेटर टकाटक। बरोबर। ओ। हा। बप्पर टकाटक। बरोबर। अरे, ओन केरी ती नी। केरी ती। पण इंजन फेल छे। हा। इंजन कोणच छे? ऊपरती मॉडेल कसं मालूम छे? कसो? जुनी इंजन मनक्या नवीन नवीन टपर लगा। हा। पण कलर मार दच। मार दच। कलर लागलो काय मारते? काई प्रेम भ्या? हा। हमार सामू ये माले ना, हा। लोक पत्रेक फेक मिलेच। हा। कधीच कामी आयेनी। कधी कामी आयेनी जर काम लगायचं तर। बरोबर। हा। घुमडी लगायनी काई? हा, नी। घुमडी लगाय कामी आयेनी। हा, काई कमी छे कच मन। हा, बाल केरी ती नी, हा बाल। हा। अरे, वेंडोजी काय? काय? आतू, आतू। हा। पूछ देखन कारखानो छे नी। अच्छा, अच्छा। अशीच वेती ती। हा। भयानक थंडी। थंडी। टरकेम साटा भररी हो। हा। अब साटा भररी तो भररी। हा। एक येरसरी खान खान खजारी। हा। अन गीत बोलरी। काय केरी? नायक साहेबेरी बेटी ये। या मन काई कमी छेनी। मार पेटेम दुखेन लागो नी। हा? आवडी थंडीम साटा भररी मग कोई। हा। तरी हुशारी देखनी। देखनी, देखनी। नायक साहेबेरी बेटी ये। या मन काई कमी छेनी। केचर काई कमी छे? काय गो? सात आठ गोदडी धाको पर। हा? साटा काटन कशानगी? सात आठ गोदडी धाक मग कोपऱ्या। हा। नायक साहेबेरी बेटी ये। या मा कती कुट हानु करी म्हणजे। या मा कती कुट खरी। हा। हानु करी तू। नायक साहेबजी, नायक साहेबजी। जी, जी। उ ओवडी चालाचा। हा। जतानी कुमार सेवतानी चालाचा। हा। येर मुंडांग बोलन देख नी। काय? नायक साहेबेरी बेटी ये। हा। इकडे ओवडी। हा। काम कर। उदे। नायकी चाले नी। हा। कारभारी चाले नी। बरोबर गाज बाणा। कारण, हा, ए बाजार लार किंमत आवचा। आवचा। दुसरो काही छेनी। छेनी। देव पायचा अवतार, देव ठायीचा अवतार, देव पायचा अवतार, देव ठायीचा अवतार। देव रे सर्वोत्तम मागवाईचा अवतार, सोळा अवतार, रे रे बाबा। सोळा अवतार, रे रे बाबा। देव पायचा अवतार, देव ठायीचा अवतार, देव पायचा अवतार, देव ठायीचा अवतार। देव रे सर्वोत्तम मागवाईचा अवतार, सोळा अवतार, रे देव पायचा अवतार, देव ठायीचा अवतार। वा वा। देव पायचा अवतार, देव ठायीचा अवतार। ओरे सर्वोत्तम मागवाईचा अवतार, असो राजाचा अवतार, राणीन पावाच। बुडो भजो कन तू? हा। काय आहे वापस? सारी जिंदगी चलगी मग। हा, काय आहे गो? मग बोलू ना, बोलूची काय? हा? कारण? हा। देव पायी चावच र देव ठायी चावच। अरे सर्व आत्मा गवाई चावच। आसो राजा चावच। राणीन पावच। ई राजा आचो री तो राणीन किंमत वच मको। वच। आज बी। हा। महाराज बी समजा। हा। हो। हा। घरेर बाई एकही भजन जर बोलती बी। बोलती बी। तरी लोक महाराजणीच कच वोन। हा। हो। महाराजणी। हा। बरोबर। तांडेर नायक बी समजा। हा बा। घरेर बाई नायकणच कच लो। नायकण। पोलीस रे द। पोलीसणी। घरेर बाई पोलीस वाळाच कच। बरोबर। टेलर रे तर टेलरणी कच। कच। हा। हा। तू मास्तरणी बन भेन। हा। मन मास्तर कच काई लो। केनी। मास्तर। हा? हा। कागलान किंमत रेनी कच। हा। का रेनी? या बादऱ्यार ऊपरती पाणी पडच ना, वर बजेट बेसच। बेसच, बेसच। कोबले। हा। विचारे सोना। हा नी। हा। तर एकली काहीच कर सकेच नी तो। वेनी। तार एकलीती काहीच वेनी। वेनी, वेनी। विषय रे। हा। असो कुणसो सौ साधू रे। वा। बाईप करनाको जादू। जादू। जे साधू। हा। धनेरो रात करतो विय। वा, वा। ओतीच वाया करूच करन की बाई वो। शाबास। हा। हाव नी। करे? हा। से वाते आबे ताणी घोळ घालती आटी छ रे। कु काई? आणि आबे ताणी घोळच घोळच। कु करन? कुणसी वाते काई छेनी। हा। आकात गोविंद ती मग। हा। काई कामेर वात छेनी। छेनी, छेनी। हा, काई वेगो? 1200 रुपया, 1300 रुपया मळच। हा। अशी मॉडेल। बापू। 1200, 1300? 1200, 1300। हा। मॉडेल। जुने मालेन लोक काई फुल पिशा दच काई? देईनी। आधे पिशा म्हटलं त्याच्या। हा, कमी किंमत जासन रे। काहीच बच। हा। कारण केरो जो। काय? भजन सांभळ मग, भजन काई केरो जो। काय? विश्वास करनाकी घात रे। काई नारी रे दोष। विश्वास करनाकी घात रे। काई नारी रे दोष। विश्वास करनाकी घात। वळगे गायला रे रिजोदारा। भरोसो करनाकी घात। वा वा। वळके काई नारीरी जात र। वळके काई नारीरी जात। वा, वा, वा। हा? हा, वा। विश्वासघात किती विश्वासघात। हा, वा। कतराई विश्वास जर मलो मनक्या। हा, वा रे। हा? हा। आप रचना देख, विषय सुरुवात। हा, वा। विश्वास करनाकी घात। विश्वास करनाकी घात। ए हे रामेरी सीता सती वेती ती। लक्ष्मण तार घालो हातेती। तार वलांडी कशी हुई घात रे। विश्वास करनाकी घात रे। रामेरी सीता सती वेती ती। वेती। लक्ष्मण तार घालो हातेती। वा, वा। वोत केनाको येरांग निकळेस मत लागो। निकळेस मत। दोई भाई हम घर छेनी। हा, हा। हम जारेचा। हा, वा। लगाई कुण लुळी? हा, हो नी रे। ईज लगाई। ईज, ईज। म्हणजे, हा, येन सोनेर पोलका पेरू वाटो। हा? सोनेर। बरोबर। सारी जिंदगी वनवासेम निकळगी ना, कळी येना। काई? का सोनेर हाणा रेनी बा। रेनी भा। हा। बरोबर। सारी जिंदगी वनवासेम निकळी जा। निकळे, निकळे। हाव नी। राजा महाराजा निका येंदूर पायती मरेन रे। हा? येंदूर पायती? येंदूर काई? काय हो? पिक्चर देख, पिक्चर। हाव। नॉर्मल पिक्चर देख नी तू। हाव। हिरो येंदूर हिरोईन पायतीच मरच। मरच, मरच। आखरी टाइमे फसावच नी हो। हाव नी रे। करन? हा। होते ते आबे ताणी फसाती आरी जो। फसातीस? रामेरी सीता सती वेती ती। हा वा। लक्ष्मण तार घालो हातेती। हातेती। करन? हा। वो तो सत्यानाश करनाकी, निकळेस मत करा को बार। हा। आप जारो छु मा। जारो छु। हा? हाव नी। बस काई किदी? काई किदी? आई नी बारा? आयगी, आयगी। ई वाटत देख रो तो बात। हा। आवच केन। आवच केन, मालम रनी। भिक्षा देई केन। हा। हाव नी। गरज छे। पल्ला। पल्ला, हूँ। ऑटो फरन देखे चान्स छे। छेनी रे, लेगो रे, लेगो। कच्छो। हा? किम की को? गोदड़ी फिदड़ी ओढे न गिवी लार। हा। बढ़िया भजन बोल रही थी आपण। मस्त बोल रही थी। मस्त बोल रही थी। हा। हा। हा नी। कारण? हा। टेन्शन मत ल। ल मत। लार लार गाना काढो तो मग। काय? येरे सारू काढो तो। कुणसो? उठा के ले जाऊंगा। हा? तुझे मैं डोली में। देखती रह जाएगी सखी संगीता तुम्हारी। कारण? हा? सारा देखू करियो तो। हा। जेन मने मा जेन चले जाए बरा। बरोबर। आजी चालता चालता भजन हारता येतो। हा। कर मत हुशारी लोक खोसलच। खोसलच। कोण भंगारे भाई वेचलच। हा? बापू। ओ। भंगारे वेचे नी। हा। हा। कोणी, कोणी? हा। जेन गरज असे कोण रकाडे समजा। रकाडत, रकाडत। असो काही विषय छे। छे नी। कारण तयारी रकाडेर बी छ। हा। आपणे बोलेर तयारी छ। छ। तो आपणे रकाडेर तयारी छ। हा। कारण? आओ। आंगेर विषय सुरुवात। बरोबर। विश्वास कर। आपणे रोहिदास देवला जाधव, रेवाळ जालना, इंदु समदे 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। हो। हा। दुरो पतान कतरा धणी रे? हा? कतरा धणी रे मको? पाच। दुरो पतान पाच धणी रे, पाच। पाच, पाच। पाच रेर नंतर। हा। महाराज। हा। अभी बात काई मार मने कोनी लगारो म। हा, हा। पोतीम छ जकोण केरो छू। बरोबर। पाच रेर नंतर सहाव्यार विचार किदी हो। हा? पाच रेर नंतर। सहाव्यार। सहाव्यार विचार किदी। बरोबर। केर किदी? केर? करणेरो। हा। पाच रेर नंतर बी। बरोबर। आज येर गणित केरो तोन म। काय? कत कत हुकाई जको। हा। अब मन का? काय? कुंतीन कतरा बाल बच्चा रा? कुंतीन? टोटल छचार पर कतरा कुंतीन? शाबाश। विजय जाधव, वसंता जाधव, पंजाब जाधव, रंजना जाधव, देवकाबाई जाधव। ए बापूर परिवारे सामुती चालू शुप्रिया। हा। 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। कुंतीन छो छचापर। हा। हो। हा नी। पण या पाचीनी फक्त पाचच मालम वेते। वेते। पाचीनी? पाचच मालम रे। फक्त पाचच मालम वेते। बरोबर। हा। हा नी। ओ टाइमे पर। हा। जे टाइमे पर कर्णेर छाती माई बाण लागी। लागी। आणि हेट पडगो। पडो। ओ टाइमे पर धासन आई हो। आई, आई। हो। हा बा। ओ टाइमे पर धासन आई। आवगी। आणि डबडब रोय लागी। रोई रे। हो। हा। धर्मराज विचारो। विचारो। याडी। औ। ई दुश्मनेर पक्षेर मनक्या छ। हा। येर सारू तू का रोरी छी कला? का रोरी छी? येर सारू? का रोरी छी? तू का रोरी छी? बरोबर। ओ टाइमे खरो की हो। काय की? वेंडो। हा। ई दुश्मनेर पक्षेर मनक्या छेनी। छेनी। ई तारो भाई छ कला। हा? ओ टाइमे धर्मराजन रीस आवगी। आवगी, आवगी। अरे वेंडी छी काय? हा। सारी जिंदगी चलेगी नी कला। चलेगी, चलेगी। हा? हा। सारी युद्धेर माई लाखे तू लोक मरगे। मरगे। हा। एवढी एकशे एक मरगे। मरगे रे। तरी आवे तरी की कोनी कला तू। हा, हा। आब मरगो। हा। आणि आता काय सेकंड मरच। हा, म्हणे। जना केरी छ कला गो। वा, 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 वा। ई तार भाई छ। हा। कशेक वाटो यो मनक्या? हा, म्हणे रे। भयानक वाटो। नाही महाराज। हा। ओ मनक्यान कशेक वाटो ई पण? दुःख वेगो नी रोन। जना काही रोग लागतो येन पहिलेच केर। हा, म्हणे। ई तार भाई छ बेटा। हा रे। सेन मारेस पण येन मत मारेस। मारेस। कारण ये धंदा जे दूर। हा बा। विश्वास कर। ए हे नारी नारी से जगेर। वा भाई वा। नजरेरी खाना याडी ना कथा। बोल भाई बोल। रे हनुमान दल। करेल रतनेर खाण के नाके देर। हा। पण घोळ भकम छ। खूपच। सांभळो कोनी भजन? हा। आधा घंटा तो हूँ। हा। आहा। आहा। उहु। आहा। आहा। हा, हो नी। मग कोतो। काय? कुणसी चॅनल लगाय तरी पिक्चर एकच। हा। बरोबर छ। एक नंबर येते तो 100 नंबर चॅनल लगावतो। हा, एकच हा। दुसरं बजेटच छे। हा, हा। बरोबर छ। ऍडव्हर्टाईज। हा। ऍडव्हर्टाईज हजार आहे ते। आहे ढेर। पण पिक्चर एकच लागत। एकच लागत। बरोबर छ। आहा। हा। उहु। आहा। आहा। ओहो। आका गोमे। हा, नी रे। काही करी। काही करीश, ए? तरी। हा। जाय द भा। हा, नी। आज सवार कामी आ जाय। हा? राम राम घालेन रे तू। हा, उसके। पागल छी काही। हा। कधी भळगी तो चाय ग्या पराय भा। पराय भा। वो हिशोबेती। हा, नी रेणू लागत। ठीक करके ना करता। आहा, हा। पण आ वेगो। काय? काही छे आप खरो। काही छे। बजेट कमी वेगो। हा। बरोबर छे। भेंडोज काय? काय? आबई बी। हा। आपण पूछ देन चल जाय। जाय द। घरे आणि वेळ वे जाय। हा। 8-9 वाजरेच भा। वाजरेच भा। काही काही। हा। ए गोलो। औ। तम बाटी खालो बेटा। खालो। तार बाप आया रे। हा। तार बाप आया जरा हम दोई जणा भलन खाया। खाया। औ। हा। बरोबर? बरोबर। ई बात केरी वेगी? हा। प्रेमेर वेगी। बरोबर। आबार केरी ती? हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम जगाचा विसावा। प्रेम जगाचा विसावा। बरोबर। गोलू। हा। बाटी खालो बेटा। खालो बेटा। तार बाप आयर छ। आयर छ। तार बाप आयर जरा हम दोई जणा भलन खाया। खाया। ई बात वेगी प्रेम। वेगी। प्रेमेर वेगी। हा। पण आब हानू छेनी का? काय वेगो? ओन विचार नी। काय? आप कसो करत? कसो? तू पूछ देन छी। छी। हॅलो? हा। मन घरे आन वेळ वेरी छ। वेरी छ। 7-8 वाजाच। हा। ई काय करच? काय करच? जल्दी आज मन भूक लागरी छ। हा। छचारून खराव ढेर। खराव ढेर। छचारून सवारी। हा। ई डोड खालच। हा। ई डोड खालच मग कोई। हा। पहिले। पहिले। पछ माटीन आयदच। आयदच। लनी, लनी। लनी। तोन तो काम धंदो छे। छे नी। थार तन काम करनाईचू। हा। बेसनी बाटी खाय। हा। आपणे दी बाटी तोड दिया। तोड दिया। पण आपणे मुंड्यांग तकडीच बाटी लचू। हा? तकडीच? पण केई नी। काय? मग तारांग तोड खाल्ली के। आहा। सती। हा, अरे सती। कधी सती वे जावच? वे नी। आया रांगांग तोड खाऊची। खाऊची। मार मुंड्यांग तोड तोडी तू। बरोबर छ। आजी सतीच जी काय। हाय। गशेर सती आयरू, चाया मकाळेर पती छे। कती काई छे रे? हा। तरी आधी केजरीच। काय? नायक साहेबेरी बेटी है। या मन काई कमी छे? या मन काई कमी छे? हा। कारण हा। कुणसी वातेर कमी छे तो। छे ने। तरी हा। पिक्चर एकच केन केरे जा। हा। दुसरं काही कोनी केरे। हा। हा। बराबर। विश्वास कर। करण काका, हा। आज आता आजमानी, हा। आता आजमा आता। काय? इजे बहादर चलगो। चलगो। सवार परबाती। हा। जे टाइमे बी निधन वेगो बी। वेगो बी। आणि 1000 लोक वी समजा। हा। ई बाबू जतानी जीवतो वेतो। वेतो। आणि वेंडोची काय? काय? वर विचार नी तू। काय? महाराज, हा। आपणे भरोसे बोर शान। शान। सारी शरीर वर छ देर। अच्छा, अच्छा। पण अधिकार केर छे पर्या? हा, म्हणे रे। वर शरीर अधिकार केर छे? हा, वा। ए बांदरे अधिकार छे। बरोबर। हा? हा। सबूत लगान बोल रो छु। हा, म्हणे। हा? हा। कपाळ ओरो छ देर। हा, वा। पण कुकू ए बांदरे नामेर छे। अच्छा, अच्छा। हा? हा, म्हणे। हात वर छ देर। हा, वा। पण बंगडी आपणे नामेर छे। हा, म्हणे। पगे वरी छे। हा, वा। पण जोडवा आपण नामेर छे। हा, म्हणे रे। हो। हा। गळो वर छ देर। अच्छा, अच्छा। पण मंगळसूत्र आपण नामेर छे। बरोबर। और स्वतः शरीरे पर अधिकार छेनी। छेनी। बस कोण वातेर हुशारी छे? हे। काई छे? वतावणी तू? छेनी, छेनी। बंजर पाईन के रोज मुको मा। हा। बरोबर। चॅनल बदला तू। हा? चॅनल बदला। रमेश यादव, माजी उपसरपंच साहेब। हा। हरियाळो कुंभारी। वा। इंद्र समिती चालू विश्वप्रिया। वा, वा, वा। 21 रुपया देणगी, धन्यवाद। हा, ने। और गलती छेनी, थंडी बोले देरी कोनी। हा, हा। थंडी छेनी वसरा। इलाज छे वसने का। हा। थंडी मना इलाज छे। छेनी, छेनी। से इलाज करने कोण से हारगो। हा, नी रे। थंडी प्रति एक बात धार दे काका। काय? अब हा। 7, 8, 10, 12 साल वेगे। वेगे, वेगे। बोलवा आये तो बोलवा। हा, ने। मासी तमेन मला बी। हा। बोलवा आये तो। आये नी। भयानक थंडी दिने मा आवचू। हा। उंदाळे माई नी। आये नी। अशी थंडी मा आवचू। आये नी। अब हा। 10-12 सालेर बात छू। हा। हा। अब हमार घरे माई मार पाच भेन। बरोबर। म एकलो छो। हा। मारी याडी, मार बाप। हा, आठ लोक। आठ मनक्या। बरोबर। आणि वो टाइम मार दोई मामी पावणी आवगी। आवगी। कशान? नारळ सेला ले जायरो। बरोबर। अन भाणजे पर्या। आयर करन आयरो। आयर करन आयरो। बरोबर। दितवार दन देखन आई वो। आई नी। हा। 4 वाजता आई। आई। वो टाइम पर बेटी वेरी। बेटी। मार बाप आवगो। आवगो। सीधो। आऊ। किम कलागो। हा? भिया कलागो, बोलवा आयचा। आयचा। आणि एकले सरा भार छा। हा। ओर सारू आयचा कला। आयचा। आमोले सवार कम ज्यादा वे जाय। वे जाय भा। 4 वाज रे। वाज रे। मार बाप बोलर रो। हा। वो कोणता प? हा। मासोळे। हा भाई। जमगो नी? मार बाप केना को बजेट जमगो कला। हा नी। बारीक मासळी। हा। 1 किलो लेल दो। लेल दो। 50 रुपया। हा। बरोबर। रांद नाके। हा बा। शेवेन खाल्ले। हा। परत। हा। अब हमा घरे बजेट कमी। कमी। घर काही बांधा मुंदाय छेनी। छेनी। घर खपरेले रो। हा। खपरेले घर। बरोबर। ये टाइम अब लोक तुरी फळी तोडन लावच नी। लावच, लावच। हा। हा। शेवेन सोगे बा। सोगे। आमा घर तीनच गोदडी। हा। आमा घर तीनच गोदडी। तीनच? गरीब परिस्थिती नी। हा, बरोबर। मार बाप बाटी खाल दो। खाल दो। एक गोदडी नाक लीदो। हा। एक नाकन सोगो। सोगो। हा। हा नी। हमेन माराडी गुणा नाक दिनी। नाक दिनी। आणि एक गोदडी उपरती शेन वडा नाकी। ढाक नाकी। हा। हा। दुसऱ्या कंदी एक दिवसा मांगला। मांगला। अब थंडी दन कसो छ? कसो? लोक पिसा देते द्या। हा। पण गोदडी देईनी। देईनी। हा, हा। वो टाइम पर। हा। वो तो एक भजन लखो तो मा। काय? पेली गाडी दी आई रे ना दोई सारो सारो मेलो। पेली गाडी दी आई रे नणदोई। साळो तारो मेलो। नारळ सेला लाई रे भाणजा। बोलो कबुलो। ई कुणसी हर किरो सपनो छा। टाइम पर। हा। बाटी खाल्ले। खादे। हम सोगे। सोगे। मारी याडी आतरीच फळी लामेली। लामेली। घरे उंडा अंगार सळगा नाकी। सळगाई। अन मार दोई मामी लेन बेसगी। बेटी। हा। हा बरं। हा, मन का तू? काय? छोला कतरी वाजे ताणी काढी रे? 10-11। आजी पडानी। 12 पकडलं। गोदडी छे का तो चान्स? छेनी। हा। हा। 12 वाजगे। वाजगे। मार याडी वात काढ। काय काढ? शिंदू। आओ। पण वर वात कसे? हा। इमली माशीर कसे? हा। मस्तच बाई। मस्तच, मस्तच। हा, हा। हा, हा। मार नानकी मामी क। बाई। हा। सोवानी। सोवानी। सोया आहे। हा। तम काई घडी घडी आवचो। हा, हा। मार याडी वात बोलता। आहा। म्हणजे बजेट छेनी। हा, नी रे। हा। हा। आजी थांबा। आजू थांबा। आधो घंटा वेगी। वेगे। थंडी देखनी तू। हा। अंगारे कन बेसो तरी बजेट लागेल। लागेल, लागेल। आजी मार मामी क। काय क? बाई। आओ। बसा कोनी बसा? बसा कोनी? सोया कोनी? हा। सोया आहे। हा नी। तम काई घडी घडी आवनी। आवनी। पण। हा। ओ कमली माशी बोडी। हा। लाल लंगडाई वेगी दिखत। हा। काय हो गोंधळ? हा? बाप रे। मार याडी शो करून केनी। केनी। मार नानकी मामी ओळखली ती। ओळखी। काई न काई बजेट सगळा आहे। हा। हा नी। बाई तसे घरे जाऊन उचला। हा। पाणी पिना उचला। बरोबर। गिनी घरे मा। गे। ए कोंडा ती ओ कोंडा लगे हिंडी। हा। एक दुसऱ्या कोनी, शाल्ला बी कोनी। हा। बाप रे। मार मामी ओळखली ती। काय की? हा। हा। परभाती 5 वाजगे। वाजगे। ओतच बेटी वेरी। बेटी वेरी। ओतच बेटी बेटी दात घसली ती। घसली ती। मुंडो धोल ती। हा। मार बाप आजी बडाई किदो। काय किदो? शिंदू। आओ। काले दितवार मासळी खालदी कला। हा। आज सोमवार छ। छ। आज पोळी खान चले जाओ। हा। मार मामी डायरेक्ट सत्यानाश नाकी। काय की? तारो सत्यानाश होता रंडवा। आहा। तू तो खाले सगो कला। सगो। हमार सन देखो। हा। सार रात देख लागनी का बेटी बेटी तन काढी जा। हा नी। आजी खेळ सन देजो किधर? हा। ओतने ती। हा। मार दोई मामी। हा। 11 साल मार घर पाहुणे आईच कोनी। हा? बाप रे। अंक नाही बजो। वाटत हुकियो। हा। आम भजन गिजन बोल रो छो। हा नी। केरी तरी आशीर्वाद देते। हा। आम मस्त घर गिरी बंधा लिदो छो। बंधाय, बंधाय। मार वाया माहिती हो। आई ती। खरे? हा। ई बजेट वेजावच। हा। ओम काही कोनी पडो। हा। डबल के की पण। काय के? अमोल। औ। अब कवडाई जर भारा आहे समजा। हा। अन कवडाई बोलवाय। आयो। तू मरगो काई, हा? मरगो काई कला। बाप रे। आमेल लेणो देणो छे। हा। कारण चली जावच। हा रा। कारण वो धंदाला लागो मत। लागो मत। सोड दिने लोक। सोडे। जे कतीच कामी आई नी। हा, वर काही काम छ। हा। हा। एक भजन रे। काय? काही कामी आई नी, वरो काही काम छ। बरोबर। इंदोरी काही काम छे नी। हा। तरी कामी लगाय। उदे। काहीच कामी आई नी। आई नी, आई नी। कोणून काम लगाय? हा, काही कामी आई नी, वरो काही काम छ। काही कामी आई नी, वरो काही काम छ। काही कामी आई नी, वरो काही काम छ। अरे कती कामी आई नी, वरो काही काम छ। काही कामी आई नी, वरो काही काम छ। काही कामी आई नी, वरो काही काम छ। हो, हो, हो। काही कामी आई नी रे वरो काही काम छ। हे कधी कामी आई नी रे वरो काही काम छ। काही कामी आई नी रे वरो काही काम छ। कारण हा। काही कामी आई नी जन काम लगाना के। को काय? देख हम काही काही किदे देखो। काही? हो। हो। पगे माईर चपल तोर काना मध्ये देईनी। ओ चपले ना मध्ये जाय देईनी। भाई वा। पगे माईर चपल तोर काना मध्ये देईनी। बोल भाई बोल। चपले ना मध्ये जाय देईनी। आता मंदिरे मा खडा पुरो काही काम छ। काही कामी आई नी रे वरो काही काम छ। काही कामी आई नी रे वरो काही काम छ। पगे माईर चपल तोन काटा भजे देईनी। बोल, बोल। ओ चपलेन मंदिरेम जाय देईनी। वा, वा। पच मंदिरेम खडाऊर काही काम छ। हा, म्हणे। 100 रुपयार चपल चा 500 चपल। ला, ला, ला। कीचड लागे देईनी। लागे देईनी। काटाई भजे देईनी। ठोकरी लागे देईनी। ठोकर लागे देईनी। बरोबर। बरोबर। हा। ओदर। हा। नवीन चपल लेगो मग। लेगो। 300 रुपया। हा। हा, हा। हा, हा, हा। म्हणून लोक लकमेले। लकमेले। चप्पल बाहेर सोडावे। सोडावे। आत काढो। हा। अन माई गो। गो। पण ये चप्पल विचार किदे। काय? साळो क लागो, अतरी मेहनत कर हमें लाई। हा। पण माई जान धोकरोच के। के ना? अन ऊपर मुंडी किदे। हा? वो तो लकडार खडव। हा। एका जागेप छो। एका जागेप छो। हा नी रे। केरी पगेम गे कोनी। हा। परत। हा। मान मळगो। मान, किंमत। काय मळगी? मान। किंमत मळगी। बरोबर। ए रोये पच। रोये। ई कती कामी आई नी। एरो काही काम छ। एर काही काम छ। हा। 12 मिनारो सन भडा, दसरारो सन। सने माई सोने चांदीन मान। बोल भाई बोल। 12 मिनारो सन भडा, दसरारो सन। वा भाई वा भाई वा। ओ सने माई सोने चांदीन भारी मान। झिंझेरे पालेरो काही काम छ। काही कामी आई नी रे वरो काही काम छ। काही कामी आई नी रे वरो काही काम छ। हा, हा, हा। 12 मिनारो सन भडा, दसरावेर सन। सन। ओ सने माई। हा। सोने चांदीन भारी मान। मान। 1 ग्राम जर सोनो रिदो। रिदो। मनक्या गळेलार बांधच। बांध। ज्यादा विये तो संदुकेम नाकच। नाक दच। परत। हा। दसरा दिन काय किद्या? काय? ओ। हा। झिंजेर पालो। हा। तुरीर पालो। बरोबर। यारेर पालो। वा। लाय खेते माईती। लाय, लाय। दे मुंडांग चढाय। चढाय। ओन धोक नाके। धोके। अन फरे तांडो। फरे। ल मासा सोनो। ल। ल मासा सोनो। ल फुफा सोनो। काई छू? हा? झिंजेर पालो। बरोबर। हाव नी। ल मासा सोनो। ल, ल, ल। आंग्याळो काय किदो? काय किदो? आणून लिदो। लिदो। आणून फेक दिदो। बरोबर। काई कामी आयनी रो, काई काम। अरे कती कामी आयनी रो, काई काम। अरे मीनारो सण भला पंचमीरो सण। वा भाई वा वा। ओ सण भाई नागोबान भारी मान। बोल भाई बोल। बता तेरो सबेरो काई काम छ, काई कामी आयनी रो, काई काम छ, काई कामी आयनी रो, काई काम छ। बार मीनारो सण भला पंचमीरो सण। बोल, बोल। ओ सण माई नागोबान भारी मान। वा भाई वा। काई काई लो? हा। हमा घरेम नागोबा आवच केन? आवच केन? एक एक कटोरी दूध लावच। हा। एक एक कटोरी दूध। हाव नी। पण साप कशेर बणावचो? कशेरो? गहू आटेर। हाव नी रे। बरोबर। आवडा साप। हा। ओर मुंडांग कटोरी भरन दूध मेलच। मेले। P Babu. P, P. P बापू। हा। आटेर नागोबा। विठ्ठल राठोड, रेवाळो आमटी। हा। इंदुर सामती चालू छे प्रिया। बरोबर। 101 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा? हा। आटेर नागोबान लाय। लाय। ओर मुंडांग दूध मेल दिने। मेले। पी मामा। पी। पी बापू। हा। पी मासा। हा बा। अन वस्त्री टाइम प्रिया। हा। आवडा को आय द। आय द नी। असली। हा। सारी घर, घर छोडन धासच। पल्ला। बार निकळ हूँ। कारण हा। असली ते डर लागे बाबा। हा रे। अनुज पान झडीर मीना चालू रे। चालू रे। पान झडीर मीना। हा। से पान हेट पडे रे। पडे रे। जंगलेर वाघ धाटो आयो। आयो। वन खड्डा दिसाय कोनी। दिसाय कोनी बिचारे। से पान हन पडे नी। हाव नी। आओ। हा। धाटो जायो। आयो। कोन दिसाय कोनी। कोनी। बतको खड्डाम पडगो। पडगो। कत पडगो? हा, खड्डाम। खड्डाम पडगो। बरोबर। परत हा। जे खड्डाम पडगो। पडगो। ओर ऊपर हानु झाड लिंबेरो। हा। आओ। हाव नी। लिंबेर झाडे बेटी वेरी वांदरी। हा। कोण बेटी? वांदरी। आहा। हा। वांदरी बेटी। वाघ पडगो नी। हाव नी। वांदरी हासी नी। हासी। जंगलेर राजा भोकनो। आहा। जंगलेर राजा भोकनो। हानु केरी। केरी। अब वाघेन दिसाय कोनी। हा। पान पडे दे। हाव नी। बदडको पडगो। पडगो नी खड्डाम। वो हासरी नी। हासरी, हासरी। जंगलेर राजा भोकनो। हा, हा। हाव नी, हाव नी। वो हानु हानु नाचरी कोनी। नाचरी, नाचरी। नाचतो, नाचतो। हा। डोळा तुटगो। हा। ऊ पडी खड्डाम। आहा। वोच खड्डाम। बाप रे। हाव नी रे। पच। हा। वाघ कनेश आयो। आयो। हा बाल हुशारी करी दिख लागो। हा। जंगलेर राजा भोकनो। हा, जंगलेर राजा भोकनो। जंगलेर राजा भोकनो। हानु बरकारी दिन कला तू हबा। आ भोकनो तू छी क म छू कला। हा? मामा। आओ। रीस मत करेस कला। काई वेगो? तोन कोई सोबती छे केन कूद। हा? बाप रे। कूदे तो जमेनी। खरं। हाव नी रे। वांदरी वर सोबती ती वाघ चमके ना बडा। जमेनी रे। मूंगफलीर भाव जर सस्ता वेगो। हा। बदामेर भाव कमी येनी। वेनी। मूंगफली जर सस्ती वेगी। वेगी। बदामेर भाव कमी येनी। वेनी रे, वतराज रच। वतराज भाव रच। बरोबर। पण काई छ? काय? वकाळ्यानी वेचलेत लोक। हा। मुंजेनी वेचलेत। बरोबर। मूंगफली ना। हाव नी। पण बदामेन वेचलं नी। हे। वेंडो। जमेनी। ओर वतराज भाव छ। हा। करियन बदाम कचा? बदाम। तू काई मन भला मा की। की। अन तारतन कोकडी की। की। तरी चालच। हा। परत हा। गर, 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 गर फेवणू लागच। फेवणू लागच। तो छुटच ही। हा। 18 फीट पकडन छेनी। बरोबर। यार कवटामध्ये जाईस की तू? हे, जाईनी। बकडी जर भरली तो? हा, हा, हा। जाईस काई तू? हा, हा। खरे? औ। तरी वन फोड नाकनी दो। फोड नाक। ओर माईती काई निकळच? गोडंबी। हा। हा। भल्ला मा माईतीच गोडंबी निकळच। बरोबर। तर येरच माईती पावर छ। हा, काई छे तारकन। तू कतराई काई किती? हा। सवार परबाती आजमानी। काई? तेरवी वेजायद। वेद। भजन वेजायद। वेद। तू कतराई करी। हा। ए भिया। औ। मन भूक लागली, पेल पंगत बेसार नी। बेसार नी। ए मासी। हा। बाई मन क्यार पंगत पच। हा। हा, मन। बरोबर छ। आताच कोनी। हा। वायाम जो, तेरवीम जो, कधी जो। कधी जो। कळ, कळ भूक लागे तरी। हा। भिया मन चान्स छे। निकळ परा। दी पंगत मन क्यार उठिया। उठिया। पण तमार पंगत छे। हा। काहीच मानछे नी। हाव नी रे। बरोबर छे। पंक्तिम सुद्धा छेनी। छेनी। पण काई काई बडाई छे। हेडी। मग कोकडी चुकच, भला माला चुटरी चुकच। काई, कधी चुटी जाते, चुटून लागत। विलाज छे चुटे छे भाई। वर्षा इलाज छे। हा। हा। हा ने। भयानक सती छू। हा, सती? भयानक। कशावर सती आहे रे? मोटरसायकल हाकाले तर। हा। भक्कम माझे डायरेक्ट आवच रे। आवच, आवच। कियान डर लागे छे। हा। दुसरं काही छेनी। छेनी, छेनी। कुंभारीच बा। हा नी। आता काही 71,000 महाराजां चले गे। चले गे। काल परमच विठ्ठल महाराज, प्रल्हाद महाराज, हळदावळे आले महाराज मुकाबला होच आता। हा। आता काही बोलेल विषय छेज नी। छेनी। आणि ज्यादा हुशारी केली जमेनी। हा, हा। का? हेट वधाराचं नी। हा। आते हेट वतारे छ। बरोबर। हात पकड वाट वताव। हा। आते तो बाबा। आते ना, आते। खरं, मन मालम छ। हा। आज को काई हिशोबेती पाहून लागत काई ना। बरोबर। कारण, हा, जंगले माईर वांदरी समजा। हा। एखादी छ चार चार देना की। देना की। वर सारू काही लोक काढो ई करले जायनी। हा, हा। वर सारू लापसी भुंजेनी। हा, हा। कारण हानूच छे। हा? काय लय जाय। काढो ई छे म्हणजे? एकदम काढो ई छे। लापसी ई छे। लापसी ई छे। म्हणजे जंगले माईर वांदरी छ काय हो? कधीच कामी आयनी। हा? काई कामी आयनी रे हो, काई कामी आयनी। काई कामी आयनी रे हो, काई कामी। शिकाऱ्यार कटरा तोर खेते जाय देईनी। वा भाई वा। ओ कटरा घरे माय देईनी। ए बोल भाई बोल। पतई मजार मनक्यारो भाई काम। अरे हमार घरे परती एक माटी छ रे। हा। परती जशी माटी छ। हा। ओन बिचारे जसं टेन्शन छ। अच्छा, अच्छा। हा, वर जसं जमीन फमीन थळे आम चलेगी। चलेगी। टेन्शन छ। हा। परबाती पिल तो सांजताणी उतरे देईनी। उतरे देईनी। परबाती पिल दो। हा। सांजताणी उतरे देईनी। उतरे देईनी। बरोबर। म्हणजे ओन छ टेन्शन। हा। हा। हा नी। पण बाई आकात गी होती। काय की? सदर खाय देईनी नी। हा। हा। बरोबर। जुनी जुनी डोकरी आव। हा, हा। जुनी डोकरी। हा। कविता। आओ। बोला, लाग मत बेटा। लाग मत बेटा। लाग मत, लाग मत। हा, हा। आज ना सवार सदर जाय। सदर जाय। हानू को। बोला, लाग मत। हा। टेन्शन छ। टेन्शन छ। आज ना सवार सदर सदर जाय। अब जुनी डोकरी हानू क। पण येर सरीकी छे। हा। अबाले जी। हा। तू काय आव? काय कहो? फेकनी पर। हा? तोन 15, मन 17। हा? बापरे। घोळ घाले रे। हा, हा, हा। घोळच घाले वाला छे नी। ये काही? फस गई। हा, हा। फेकनी याडी। फेकनी, फेकनी। तुझी याडी जाणो। हा? मार सरीक। हा। उई। हा, हा। तोन 10, वन 15। हा? हानू को। बापरे। पण बाई। हा। देख। देख, देख। अतरा पियर नंतर। हा। अतरा हुशारी करे नंतर। बरोबर। आजी डाडी हात हानू घालणं लागत। हा नी रे। हा। हा? माझी घर आवगो। आवगो। गीत बोला रे। काय ग? काई करू लोकुरी मारी हवेली रे। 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 मारी मन झुपाडी कामेरी बाई। मारी मन झुपाडी कामेरी बाई। काई करू लोकुरी मारी हवेली। काई करू लोकुरी मारी हवेली। मारी मन झुपाडी कामेरी बाई। भयानक सतारो छ रे बा। हा। छोडेन ताल चान्सच नी। हा नी। परत, हा, ये बादरे आज किंमत छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आणि यार तयारी भक्कम करते आव यार। करते आव छ। तोन तयारी करतू आयनी। हा, हा। की जाय नंतर, हा, आतेती पुसावच। हा। हाते मायर बी पगडी निकळच। निकळच। आणि पगे मायर जोडो असला निकळ जावच। निकळच रा। कतराई सणकार किती काका। किती? तो ये बादरे सही मजा छेच नी। छेनी। हा। हा, हा, हा। नव साडी पेरेर चान्स छे। छेनी। अतरी किंमत छे यार। ना। हा। हा। कारण औ। काई करू लोकुरी सोनो ना चांदी। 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 मारी मन गरीबी कामेरी बाई। मारी मन गरीबी कामेरी बाई। काई करू लोकुरा सोनो ना चांदी। काई करू लोकुरा सोनो ना चांदी। मारी मन गरीबी कामेरी बाई। माटी सांभळो री। सांभळो। अतरा पियर नंतर जना गीत बोल रीच कला। हाव नी रे। जना अतरा शेरारीच। शेरारीच। जाय तर कमी कर देरो भागला। कमी कर देरो। हा। हाव। खरे? हा। ई कतराई बिगड तरी वाटे पर। आय नी। तोन लावणं लागेल। लावच। कारण संत के। हा। जे जे आपणाशी आवे ते इतरांशी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. या काय टाइम? हा। औ। भेट, भेट। हा। अरे? हा। ये आज किंमत वे जावच काका। अच्छा। हा। हा। मारे मोहना सारू म चेन मोलाये। वा, वा, वा। ओर सारू सोनर विटी लावू कला। लावो। सारदन तयारी करियू मा। करियू। तरी ओर सारू। हा बा। ई काईन काईन लावूचू। लावूचू, लावूचू। कारण, हा, अतरी वाते सांभळल्यानंतर। बरोबर। माटी परेशान वेगो। वेगो। जाय तो भागला। Hello, hello. हा। हा, लीलाबाई सोयन जायर छेचा, तार फेरीचं भजन बोलेर छ लीलाबाई। वा। संगीताबाई आयोडी। ठंडी छेचा हमार गामेन, चला, तमार नंबर छ। हा, महाराज सुरू। संगीताबाई, आब तार भजन वाळोच। वा। हा, वन बोला नाचच नाही। हा। नाचच नाही। जुगनी जुगनी, होय, होय, जुगनी जुगनी। आहा। अनुच जाबा। अनुच जाबा। दुसरं काहीच बजा। छेनी। काय छेनी आबा। हा। हवाला केरते नी। काय? नीला छू। हा। तार पिला कडे झालून केरते नी। हा। रातभर वेला कर जाई मग। हा। पण काही करी। हा नी। सवारी दे। हा। पण गोदडी वटायला जाई मग। बरोबर छे। असे धंदा करतो। खरं? औ। केनी काय केर विषय छे का? केनी। हा। आहा। जगान विचार केला। हा। माणूस पागल होतो। होतो। दुनियार माई केरी विचार करे गरज छेनी। छेनी। जसे छा वसे, हा, सुधरेन चले जावा। बरोबर। आणि जीवनेर माई केनी तरी कामी आन चले जावा। वा। नी तो, हा, संत केन चले गे। काय गे? अनमोल रत्न गाडी मळीच। मळी, मळी। एक माणस जर चले गी, हा, बरा। तुम्हारे मळे नी। मळे नी। आप मोजे तोले हमार साधू संत लार रेगेच। हा। हा? हा। कमीत कमी माई हमार हरिभक्त परायण तुकाराम महाराज पांडुरंग। हॅलो। बापूराव महाराज। मधुकर महाराज, संगीताबाई लेन आजो, मधुकर महाराज। वा। लेन जो मात, ओर नंबर छ, ओर फेरी छ। मधुकर महाराज, संगीताबाई भजनेर आबा फेरी छ। तू घरे लेन जो मात, आता लेन आजो। अमोल महाराज, टाइम हेगो। तम आरे कोनी करन बोलारे छा हम आता। हा, चालेल महाराज। वाईनी तमनेन काई केनी रे। ए बोल, बोल। वाईनी काई केनी। ए वाईनी काई केनी रे। वाईनी काई केनी रे। एक सेती जन सुती वेरी। बोल, बोल। ए रवी मा सभा भरी वेरी। हा, हा, हा। कोई देवी। कोई देवी। हा? लोक सोयतच काय? हा, हा। ए? फुकटचं काय हिशोब? दिने होता हॉटेलचे लोक। आहा। Cancel. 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 साटान पाणी दिने तो काही उशेती काटच काही महाराज? सोय देईनी। हा बा। तमनेन काही केनी। काही केनी आप। खरं। वेंडे वेंडे पाणी चढवडा। हा, नी रे। बापू मस्त बोल रहा तो। हा। करण। हा। तू चाले का? मन चाले का तो मग विषय बोले आलो आबे। भाई बहिणेर। हा, एक भाई बहिणेर बोल। माणिक भासू जाधव। ए बापूर भाई, इंद्र समदे 51 रुपया देणगी, धन्यवाद। वा। करण। औ। आजे बापूर। हा। बेटीला रोयवाळचं ढावल्यार माई। हावने, हावने। आजे आंगळे माई एक कोंटा देव कोंटा ताणी। बरोबर। सवार परभाती तर निकळी। निकळी। औ। हा वा। अन वो भाई सामू देखन झुरिये। झुरिये रे। तर शेवटी शेवटी। हा वा। शेण छोडताणी आज चलगो। चलगो। कसो रो काढो? हा वा। भारी लाडे तीर काढी मारी याडी, याडी। बोल, बोल। र काढी प्रेमे ती, र काढी प्रेमे ती। वा भाई। भारी लाडे ती र काढी मारी याडी। मारी याडी। गोकले ती तारे पिवसी मा। गोकले ती। गोकले ती तारे पिवसी मा। गोकले ती। गोकले ती तो। हा बा। आओ। बरोबर। करण। आओ। बापू लाडको याडी, लाडकी मेले। वीरा आवजोले, जावजो मायरेरी वाटोली। लाडली भेन ढावले मारो। सुधा बोको। हा बा। बापू लाडको याडी, लाडकी मेले सासर वासरी। बोल, बोल। वीरा आवजोले। ए जावजो मायरेरी वाटोडी। लाडली भेन ढावले मारो वनेरा। अरे, आओ। भारी लाडे तीर काढी मारी याडी, याडी। वा भाई। र काढी प्रेमे ती, र काढी प्रेमे ती। बोल भाई बोल। गोकले ती तारे पिवसी मा गोकले ती तो। हा, हा। कळचे रोट कडा काढ फेकी रे बाबूला। बाप र। हा बरा। तडकेती छेनी माई बलाळो बाप र। बाप। शेवटी शेवटी तोन मन छोडतानी आज चलगो। चलगो रा। कोनी काई? हा बा। कारण, हा, ओंदुर छाया दुबार मळेवाळ छेनी। छेनी। झाड जत्तानी हरो गार छ। हा। आओ। हा। ऊ झाडेर शेंडी हमेन आचच लागच। लागच, लागच। हा। हा, पण एकवणा झाडेर पान जर सुकान हेट पडगे। पडगे। तो तोन मन दुबार, हा, ऊ शेंडी मळेनी। मळेनी रे, मळेनी। शेंडी मळच काई? हा, हा। कारण, आओ, शेवटी शेवटी, वा, केरी तरी आंकीर माई पाणी छ। अच्छा, अच्छा। आओ। हा। अन हमार हातेर माई दस्ती छ। अच्छा। केरी तरी आसू पुसावा। हा, ने। कारण आसो जीवन कधीतरी वेई जाय। न वेई जाय। कारण आजी परिवार दुखेर माई छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हा? हा। आज मासा मळ जाय, फुफा मळ जाय, नाना मळ जाय, काका मळ जाय, मोट बाप मळ जाय। वा, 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 वा। सारदन काम करतानी घर जर आवगे। आवगे। ए बा। ए बा। हानू केन चान्स छेनी। छेनी। कारण? औ। कारण? औ। ओर सारू ढावलेर माई रेवाळ छ। हा बरा। लाडली भेन ढावले मारो। लाडली भेन ढावले मारो। वो आई नी आवा। हा। नाही आई तरी बापून एखादी भजन बोला, नाही तर पण सवार परभाती बोलिया। हा। खरं? हा। अरे, अरे, कोणी? हा, आव चली। 1:30 वाजे तणी आई तरी लावून। हा। बेन ठीक छ। एक भजन बोलून कार्यक्रम बंद करू छू। हा। मारो नायका रे। वा, वा। जलमेवाळो दिसाय काई रे, दिसाय काई। मारो नायका रे। जलमेवाळो दिसाय काई। ए मारो नायका रे। मारो गोबी रे। ए लाख रपिया रो बोला बोलाया। ए जन्म देवा कत बोलाया। अब आय काई रे। मारो नायका रे। लाख रुपया रो मोल मोलाया। हा बा। जन्मे वाळेर कत मोलाया। मोलाया। दसाय काई रे। हा बा। जन्मे वाळो दिसाय दिसायो काई। हा? हा, हा। मारो नायका रे। आओ, जन्मे वाळो दिसाय काई। ई पोसे वाळो दिसाय काई। दिसाय नी रा बा। आप दिसावच काई। हा, हा। कारण, आओ, सण रेदा, तेवार रेदा, कुणसी मुंडाकेर कार्य रेदा। रेदा। हा? हा बा। कनाई कनाई भयानक मनक्यार गरिबी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। पण दिले पर्या पिसा लाय वाळो। हा। अन आवलादेन। हा। जागे फराय वाळो। बाप। ई शेवटी शेवटी बापच छ। बरोबर। मळेवाळ वस्तू छेनी हो। छेनी। मनक्या अंधारे माई चलगो। चलगो। अन जसं खडकोई वाजो। हा। तरी मनक्यान भगवान ध्यान करेनी। करेनी। अरे बापरे कच। हा, बरा। काई कच? अरे बापरे कच। अरे बापरे। हा, बा। करतानी रोतानी। हा। आज याडी सुद्धा केवाळ छ। काई? मारो नायका रे। मारो नायका रे। ए, लाख रपिया रो बोला बोलाया। वा भाई। पोसे वाळेन ढूंढन लाया। बोल भाई बोल। अब आय काई रे। आहा, मळेन कामो छेनी। आहा। अन शेंडी चलेगी। चलेगी रा। हा। हा। राजवाडे सरीको घर सुनो वसान करन चलगो। वा, वा। वसान वेगो वसान। हावनी। हा। हावनी। तो लाख रुपयार घर बांधलो धेर। बांधो। जतानी याडीन बाप खुर्ची बेसन रेनी। रेनी। ओतानी घरे शान आयनी। आयनी ना। बापेर हाते नानकाचो झोपडा रेदा। रेदा। ओन बंगला केनाके। के। आणि याडी हाते नानकी झोपडी रेदा। रेदा। ओन हवेली केनाके। बरोबर। ई किंमत ओंदुर कमाईम छ। हा। ओ। हावनी। ई किंमत कमाईम। ओंदुर कमाईम छ। बरोबर। कारण, हा, चारी वडी हिंडो तरी। हा। संत केनी। काई? स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा बिना भिकारी. पण हानू कहा के वो? का? वो तो दुनिया बनायचं। हावनी। पच? हा। वो हानू कहा के? का के? भाग्यच मको भाग्य। हावनी रे। याडी दूध पराईच। हा। आणि बाप खांदेप लेतानी दुनिया हिंडाडोच। हिंडाडो। कारण आपण एवढा भाग्यवान मनक्या छेनी। छेनी। बाबुराव महाराज ना को। को। खरंच वात सही। हा। शेवटेर पाया छ मनक्यारो। बरोबर। आणि यच मनक्यार जन्म सेवा तर कळगी छ। कळे, कळे। कोनी काई? हावनी। लार काई वेते कळेच नी आवळ छे। हा, हा। पण मरगे तो तुम्हारे भळ्या केनी गॅरंटी छेनी। छेनी। आयुष्यार माई तीन वात कनाई पूर्ण वेनी। कुणसी, कुणसी? कतराई पाणी आये तर समुद्र भरायनी। भरायनी। लाखेती लोक मर जाय तर। हावा। मसाण कुटी कनाई भरायनी। भरायनी रे। आणि तिसर वात, हा। मनक्या कवडाई करोडपती रेदा। रेदा। ओर आशा कनाई पूर्ण वेनी। वेनी रे। करोना एका रे। 2-3 सालेती भजन बोलरो छू म। हाव नी। आपुन मालम छ। हाव। ज्यादा वर्ष वेरे कोनी। कोनी वेरे। पण आता चौथी म्हणा बोलावले ते मना। हाव। आती चौथो कार्यक्रम छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जे टाइमे पहिली म्हणा आये तो। आये तो। हरिभक्त परायण गुरु नंदूजी महाराज। वाह। ओ तो भजन सांभळे नंतर। हाव। डायरेक्ट। हा। बापू। हाव। ए छोरा। ए छोरा। तोन जैन तीन आणो लागच कला। आणो लागच। हा। हाव। कुई करे सो कार्यक्रम छोडे। छोडे। पण तो आणो लागच। आणो। ई मनक्यान प्रेम छ। छ रे छ। नी तो। हा। काई ज्यादा शिकन छू म। छे। सातवी आठवी शिकन छे जा। हाव। घर रे तो 150 रुपया रोज लगायनी लोक। लगायनी। पण गळेन किंमत छ। बरोबर। हा? हाव। कारण आता लोक हेट बेसन सांभळ रे छ। सांभळ रे। ई मनक्यार काईतरी गळेन किंमत छ। बरोबर। नी तो हजार छ। हाव। जगेर माई। हाव। कोई केनी तरी कामी कोनी आयो। आयो। जीवन व्यर्थ चलगो। चलगो, चलगो। आपण तरले काई न वाला। दुजयास तारावे हेच धन्य। 10 लाख रुपया सदेर तारकर। हा। पण 10 लाखे माईती 1000 रुपया काम कोनी आरे। हा, हा। स्वतः सावकार केची काई? काई जमेनी आणू। 10 लाखे माईती 1000 कामी आरे कोनी। हा, हा। स्वतः सावकार केची काई? हा। सावकार केती सावकार वेच वेनी। हा। हा, हा। कारण आओ। सावकार कना आवच? कना? रातेर 11-12 वाजरे छन केरी तरी दुखे माई छ। हा वा। खिसे माई पिसा लेन धासगो। धाटो। ओ मनक्या सावकार वच। कच। मरतानी लार जीवतो रच। उरच रे ऊ। कारण हा। ई मनक्यार जन्म छ। हा वा। પછી कसो जन्म छ? कसो? रोहिदास सेवा पवार, इंदुर समधी चालू विषय प्रिया 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा। कारण हा। पेर मेला जको एक दन उतरियाळो छ। उतरिय। ई जे पेर मेला छ, हा। एक दन उतरियाळो छ। बरोबर। कसो उतरियाळो छ? कसो? शरीर आता मारो कपडा रे। शरीर आता मारो कपडा। विठ्ठल राठोड रेवाळो आमटी, इंदुर समधी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण ओ। शरीर आता मारो कपडा रे। शरीर आता मारो कपडा। मत कर एरो भरोसो रे। भाई भाई। नरके बलो देवरो। वा, वा, वा। भरोसो करे छेनी। हा। मत कर एरो भरोसो रे। वा भाई वा। नरके बलो देवरो। हुशारी। हा। हुशारी दिला पावचा। हा, चाल। आजी दसेक बरकावू छू। हा? ज्यादा बरकावू छू। बरका। हा। कारण हा। लटा आपणच छे। हा बा। पण विचारून झडेनी। झडेनी। दात आपणेच छ। हा। पण विचारून पडेनी। पडेनी। कान आपणेच छ। हा। विचारून बेरे वेनी। वेनी। आकी आपणेच छ। हा। पण विचारून बांगी वेनी। वेनी रा। स्वतःर काई छे रो। हा। स्वतःर काई छ। काई छेनी। कारण हा। मत कर ये पर भरोसो रे। हा। नरकेम लोटेवाळो। लोटेवाळो रे। ना नरकेम लोट नाकिया। केतु आईनी। ए वाटेर खेळ केतु आईनी। हा। कारण संत के। हा। हा, अबे ताणी बोलो, जेर बदल धन्यवाद। वा, वा, वा। ए नंतर कोई बोले तो ठीक। हा। नी तो परबाती बोलिया। और काही विषय छेनी। छेनी। वेळा वेगीरे, आजारी दोन वेळा वेगीरे, वा, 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 बोला। की। जय।